हेलो। हाँ हेलो। शिष्या बहन बड़ी लेट होता, आई जा। चर्चा शुरू होई, 1 बज गई बा। मंदिर पर चर्चा बा, जल्दी आई जा। धन्यवाद। हाँ आ गई बारे लोग ना बहिनी, ए लेट करके रख दे लोग ना, कहत लोग ऐसे ना हो जा बहिनी, हो जा हाँ? जागरण होए के चाहिए। हाँ होए के चाहिए। लेट होता बहुत अरे जान जा तुम कि घरे आता ना लौंजा हो जाता। और हर बूढ़िया बूढ़ा बा पतोहिया का करो गांव सब देखते हो। चाचा नहीं के छोड़े के ना सब होके, लेकिन चाचा मत छोड़ा लो। चलो हाँ शुरू करें चर्चा। सबसे पहले देवों के देव महादेव के चरणों में प्रणाम। मेरा प्रणाम स्वीकार करें हे महादेव। हरेंद्र भैया के चरणों में प्रणाम, नीलम देवी के चरणों में प्रणाम, सातों बहना के चरणों में प्रणाम, धरती मैया के चरणों में प्रणाम। जहाँ ले आवाज जाता सब शिष्या बहन लोग के चरणों में प्रणाम बा। आगे शुरू कर जा। हाँ शुरू करी जा, बड़ी लेट हो गई है। हर भोला हर भोला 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 हर भोला हर भोला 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 हर शिव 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 हर हर भोला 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 हर हर। जाग महादेव हो जाग महादेव, जाग महादेव हो जाग महादेव, जाग जाग महादेव हो जाग महादेव। भोला दानी महादेव दानी महादेव, भोला दानी महादेव दानी महादेव, महादेव महादेव गुरु महादेव, महादेव महादेव। हाँ अब शिष्या बहिन से अनुरोध बा कि रउआ चर्चा शुरू करी। ई चर्चा तो होइबे करेबा कि तू कैसे अइलू, तनी तू अपन बताओ कैसे कैसे अइलू चर्चा में। हम तो चर्चा में आईनी बारा देखते बानी, हम घर के अफसर ना अकेलू आदमी बानी। हां रउआ सब देखते बानी। आ ओइ में एगो लड़छुत सास आ लड़छुत मरद। सबसे तो ससुई के छोड़ी ना मर्दे के कर कहीं। आज हम सब जानी के सोच के आइल बा कैसे तनी गा के बता दो। लेकिन हमार सब शिष्या बहन लोग से निवेदन रही, मैं निवेदन करता हूँ। मैं करती हूँ। अच्छा मैं निवेदन करता देखी जे शिष्या बहन पढ़ल लिखल ना होला उ कहेला लोग करता हूँ। अच्छा सुन ले हो लोग। हाँ जी बढ़िया जी सुन ले हो ना होखेला उस शिष्या बहन लोग करता हूँ कहेला। हाँ बाकी हमनी के तो करती हूँ कहे के बा। करता हूँ ना करता हूँ लोग तो पुरुष लोग कहेला। पुरुष लोग कहेला। हां तो वह बात बा कि केहू सुन लो लोग शिष्या बहन लोग, केहू अपना घरे मर्द से सास से ससुर से बढ़िया वचन बोले के बा और शिव गुरु के चरण में प्रणाम करे के बा और नमः शिवाय के जाप करे के बा। बुझाई लो। हां गाड़ी नहीं खेने देवे ना, गाड़ी नहीं खे देवे के। देख चली सुनी। हां तो कैसे अइलू? आईनी बड़ा जतन से आईनी। अरे सब कमा छोड़ के चारा चला में आईनी गुरुजी, सब कमा छोड़ के चारा चला में आईनी गुरुजी, सब कमा छोड़ के चारा चला में आईनी गुरुजी, सब कमा छोड़ के चारा चला में आईनी गुरुजी। जान जाइनो
कि जब हम घरे से चलनी है तो मुँह झौसा नतिया के मारा दाऊ है ना बोल जा हम मने कुछ कहत नहीं छी मने हम अपना घरवा के भाषा बोलत तनी ना आवे देत रहे तब का कोई नु कि अपना मारा दा के झाड़ू से बाहर आइए के झाड़ू से बाहर आइए सब कमा छोड़ के चाचा में आइए गुरुजी सब कमा छोड़ के चाचा में आइए गुरुजी तब बुढ़िया लागल पर करे हाँ आता ना हमारा कपार खा गई तो उनका के क्या कहनी कि अरे सासू के झूठा वाला सारे गुरुजी सासू के झूठा बोली ना कोई जाएगी अरे सासू के झूठा वाला सारे गुरुजी सासू के झूठा वाला सारे अरे सब कमा छोड़ के चाचा में आइए गुरुजी सब कमा छोड़ के चाचा में आइए हाँ हमार धन तो आइली बाकी केहू के हम गाड़ी ना दे छूटले मुंह है अब रारा क्या कहतनी हम कुछ कही हाली कही रोए वो चर्चा कर तनी सुन गा के चर्चा कर ले हां अरे जेकर दिलवे नइखे साफ उकर शिव गुरु कहाँ से मिली है ना जेकर दिलवे नइखे साफ शिव गुरु कहाँ से मिली है ना अरे चाचा ने मनवा लागत नइखे ना मनवा मोर जेकर दिलवे नइखे साफ शिव गुरु कहाँ से मिली है ना जेकर दिलवे नइखे साफ शिव गुरु कहाँ से हम देखिए एगो बात बा हमारे चाचा में हम अपन मंतव्य कहतनी हमार 5 गो लड़की रही तो एक दिन का भइल कि हमार मरद बड़ी मार मरलन कहलन कि रउआ आतना तू ऐसी करत तारू 5 गो लड़की हो गई हाथ तक खेवा खर्च कहाँ से चली तो हम एक दिन रोत चाचा में आई निकल कि हे शिव गुरु हाथना हमारा ऐसी करत तनी हुआ तो हमरा के एगो बेटा दे दी तो फिर का भइल कि फिर हमारा बेटिए हो गई तो बेटिए हो गई तो हम रात के देखनी करी तो बेटिए बिया तो हम कहनी कि हे शिव गुरु ई का कहनी रउआ हमारा के रउआ ऐसे ना कह चाहत रहे आ ओजे रोए लगनी रोला के बाद में बिहान भइला हम जाके देखनी तो फिर देखनी अपन बचिया के हटा के तो देखनी तो बेटा हो गई तो देखनी तो कहनी आके फिर सब कोई से कह रही तो बेटा हो गई तो हे शिव गुरु जैसे हमारा दया कोई वैसे ही सब कोई के दया कर जागो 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 हमनी के चर्चा कइला से दीदी एगो बात बा कि हमनी के गाड़ी गाड़ी घर पौगल बंद हो गई हां अब क्या हो ई बात बा गाड़ी ना देवे के चाहे ना जवन गाड़ी दी ओकरा से चर्चा कइल जाते का फायदा हो हम यही से कहिला कि हम पतोहिया के कहिला के आगे बात अच्छा बनी मत गाड़ी दे खराब चीज बाकी उ रानी माने तब हां मानला कि ठीक है न कहलू अरे हो सुगी अरे आके जे चर्चा में आ गइलू वो जे देखा तर भिंडी के खेत में चर्चा तू ये क्या करेला अरे तोहर बुलावे नहीं जाके देखो का हो गइल भिंडी के खेत में चारों बखड़ी पड़ गई ऐसा मरद बानो एक माने कि चर्चू में आवल माने एकरा एकदम मेथिए बा अरे सब देख उ क्या के चाहिए तू पहले सवेरे आ जीबू अच्छा जा देख ले आवत दिख के करे में सब के देखा बकरी पड़ल बा खेत में हां गाड़ी के बकरी बा हो चलो देखो इतनी आहो दीदी राउरे बकरिया तो नइखे नु खेतवा में पड़ल है कि ओये राउरे बकरिया रहे आ रउए के तो नइखे नु गरिया राउरे बकरी रहे राउरे हमरे बड़ी यही नु तुमका मार में खरिए कर दे खड़ा हो खतरी
हाँ खड़ा होके काहे ला बताई कैसे गाड़ी दे जाला बताई मामा की बकरिए पर गई तो बकरा चबनी के गाड़ी दे जरूरी रहे के वो गाड़ी देहे में तो लोला कुछ दे और जवन मन करे तन रखे ऐसे हम तो चर्चा में रखे गाड़ी ना देवे के जी हम तैयारी पर बन के आगे सफर का सब बहुत ना तू कहे खड़े जा झगड़ा भइल बा देखा जाके बालिकाओ बहुत छूटल है मुहे गाड़ी देके देता होती है वैसे तो हम एगो गीत अब गइली बतावा है परिया इनके जेकर मनवा साफ नहीं के बकरिया में खेत में छोटका तैयारी पर पहले नहीं गए हैं आरी पर बन के रही तो तोरा बापा के खेत में का बहले रहोगे अब अभी तक रहत रही जा कि गाड़ी ना दी लगे सब भुला गइल जा और वो काहे ना गाड़ी दी हो के करो फसल जिया में तो काहे ना गाड़ी दी ठीक बा लेकिन कोनो चीज अच्छा से कहल जाला नु हमरा गाड़ी दे के तो समझिए तू ही हम खेत के आरी पर बन के रही हैं सब चरा के तो रख दे अच्छा जाए तो गाड़ी ना दे के अब के अरे तोहनी के पतिया लगने कहनी है कि गाड़ी ना देवे के जब कहलू से चार सब गरिया देलू सा अच्छा बैठी जा बैठ बैठी कौची बैठी यार तो लगा देलू तो अरे क्या हो चर्चा खत्म क्या हो गया अरे हई देखो हई आके हवा गाड़ी दे तो चेहरा देलक भिंडी बताओ अरे चोरिया गल तब क्या करे के बा लेकिन केकर बकरी रहे हई परियान जी के बकरी रहाई परियान जी का तो परियान जी क्या करे होता के करा करी अरे चर्चा बा परियान जी मान जान के परियान जी के बाद में उनका कहता धीरे से कर दे कहूं चर्चा में चर्चा के फल कुछ मिली इहे से नु शिव गुरु नइखी मिलत तब अरे शिव गुरु ना मिली है तो न्यू गुरु मिली है नु नी गुरु आपके चाचा होत रहे आपके एथी करत नहीं आज के बाद हम तहरा लोग चर्चा में ना बैठा भइल तो भइल एक आदल कोलो हां कर लो चल को ने फरियाली हां माने लड़बे करबू जा वो जगह बहरी चल के ह त उ रालो के मांग में खरी दौड़ दे भौ अब बहरी मत जोन बा जे अपन साफ क्लियर कर दिया होने मारपीट ना कर अब तक ना तो चर्चा बंद कर दे जाए तो पहले तब बिल्कुल खड़ा करबे जाय पहले क्षमा मांगलो शिव गुरु से जाए दी है शिव गुरु आ, एक काम करो। कौन बढ़िया कही चर्चा बढ़िया से कंप्लीट कर लो घरे जाके अपन लड़त रहियो ठीक नो तू समझ गेलू नु हां हां